आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। चैते में चढ़ल बाटे पर जवानिया पता नहीं डाले कौन जरावा में पनिया है, जरावा में पनिया है, जरावा में पनिया है। चैते में चढ़ल बाटे पर जवानिया पता नहीं डाले कौन जरावा में पनिया। छोटी चाके से गाता रहे लागल रे होय मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे, हम मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे, ई मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। लागल रे डीजे कंचन राज मुजफ्फरपुर लीची मोजा रहे लागल रे। छोट नहीं धरी पर नीचे के साइज, पर नीचे के साइज एकरा जो बनावा से होई कंप्रोमाइज, होई कंप्रोमाइज। छोट नहीं धरी पर नीचे के साइज एकरा जो बनावा से होई कंप्रोमाइज। पूरा बेर से भहरा लागल रे होय मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे, हम मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे, ई मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर लीची मोजा रहे लागल रे। उठा बाटे लाल एकर लीची होई लाल रे, होई लाल रे, लीची होई लाल रे। राहु राजधानी अमित छोड़ी नहीं माल रे, छोड़ी नहीं माल रे, छोड़ी नहीं माल रे। उठा बाटे लाल एकर लीची होई लाल रे, राइटर अरबिया नहीं छोड़ी माल रे। अभी से चंदन लरिया लागल रे होय मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे, हम मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे, ई मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।